यम लुक ास सत परेशान वारिया टाइम पे ास बलगम वथान हटिस क्रेट हिश बासान या अटक्यामुत कह बासान छाति दग बासान तम 50 ग्राम मरच 20 ग्राम दालचीन यह थन पूर पीसित तम पत रलन माछ अकिस पाए सत पूर पेस्ट थन बन दोहस दो त्रे लट गर्म आबस मज रलत आराम सान चेवन कैंचन दोहन इस्तेमाल करने सत मिल तिमन खतर खा अफाक तो तम हेकन अमि प्राणि ास तो जुकाम निश पन पान बचत।